तो प्रेम जेवाळो असता करन आपण खिचन लिया, सब लोक आवगे छ। हो। आवगे, सब वेगो। मार मासीर जोत चलेगी, आकाशेर माई चलेगी, ऊ परमेश्वर कत लेगो न परमेश्वर आचो रकाणू, ई मार अपेक्षा छ। आणि दन निकळच डुबे सारू, मनक्या जन्मच मरे सारू, ओन फक्त एकच मार अपेक्षा छ, प्रभु परमेश्वर सेवालाल, मासी आई छ, मार याडी आई छ, वत्त ओन जागा आच द। आणि राठोड परिवार दुःख छ, ये पर येनूर दुःखेर सहन शक्ती करेर ताकद वंदून द। म्हणून ताकद द। हावा। अतराज मार अपेक्षा छ, परमेश्वर सेवालाल महाराज अतरी मार अपेक्षा करू छु। आणि भजन सुरुवात करावं। सेवालाल महाराज की। सामका माई की। जगद्गुरु सगुणा माई की। दोन हाक मारू सगुणा माई। येर सारू भजन छोड दिनो मो। सब समाजेन कुछ भजन छोडो येर सारू। दोन हाक मारू सगुणा माई। बाली रकाड भोले बाला केरी रे। ए बासरी माली। कर्नाटक मा 15 मनक्या बेसे छ, 15 मनक्या कर्नाटक भजन करी। तुझे बोल, तुझे भजन करा, भजन को बोलच, ओर अर्थ काई छ, ओर धुरपद काई छ, ये सामान लेन जायच, लेन जायच। जना भजन वच, मेरे भाइयो, जना ले मेरी लज्जा रकाड मेरी माया। समाजेर लज्जा रकाड करन आपण गोर समाजेर लोक केमेल आंगड्या, करन ओर आपण सामान केरेचा, करन केरेचू। ए सगुणा मा। ए झेंडावाळी। बानी रकाड भोले बाला केरी। ए बासर रे मा। हा, हो, हो। ई हेगी आराधना देवीन। हावा। हो। हो। अब सेवालाल महाराजेर एक प्रार्थना करू छु। हावा। आणि वत्ती आंग भजने सुरुवात आपण हे वाच, हे जा। हा। काय? सेवालाल रो करा भजन, आव भारो बेसो सजन। मोतीवाळे रो करो भजन, आव। परमेश्वर सेवालाल महाराजेन प्रार्थना कीदे। हवा। की भा, हा, आपणो समाज, समाज। जत छ वत तू छीची। आणि ओर सारू तार हम धावा करेचा, तार हम ईश्वर प्रार्थना करेचा। काई? हवा। येर सारू तार हम प्रार्थना करेचा, जना हमार गोदावरी, हमार प्रेमी छु, प्रेमी। हवा। जना ते हम सुरुवाती भजन करे, हमार सोबत छो। हवा। हा, जना भजन करे ते हो, जना भी हम भजन करते ते। करता या भजन कराचा। सेवालालेरो करा भजन। मोतीलालेरो करा भजन। ओ करा। आवो बेसो रे समाधानेती। चला रे दोरे चित्त समाधेली। सुख जावाय मेरो मनाले। करो भजन। हो। ये टाइमेन हमारो बबुराव मान, ये मातारे सुपुत्र जर मार सोबतेम र, हवा। सारे धिंगाणो करन फिरतो, धन नाचतो तो मार सोबत। हा। आणि ई मार सोबतेम मार जोरदार भजन करी र। हवा। जना हमारे एक जोड फुटगी। फुटगी। आणि जनाती हम भजन छोड दिने हानु कर वाट। हवा। पण मन वाट की भा, मन जाऊन वाट, मांडखेलेन जायसे मन पर्याय छेनी। छेनी। हानु वाट, हाई मार जोडीदारी। हा, जोडीदार। याडीरो शेवटेरो सुपुत्र। हवा। लाट। ई मार जोडीदार, मन वाट की मन ई मार जोडीदार भेट आज जरूर। हा। तो धिंगाणो असो नाचतो तो मार सोतू। हा। तो म्हणून माहिती जर कुचू म। करण कुचू। आणि हाई हाई याडी, ई मासी, वर याडी मार मासीर, सबे रहेगो। पण मासीर कार्य बाबा आमेलचा बाई, बाई, बरोबर वात करतो। ए, बोला मत बाई। शांत रहो। काय, काय, तौन काय वच? दुसरं मार वटाडेचं, कोणी मत वटाडो। हा, जैसे थांबो, जैसे थांबो। आणि ई कार्य जो छ, ई मार मासीरो छ, मार याडीरो छ, अनुकरण के, ये कार्य बाबा मायलचा, वर एक दी शब्द कार्यावर बोलावं सुम, आणि मग कार्यक्रम समेल गाव सुम। हाई कार्य माने पानेरो छ। अरे! कोणी कोण छ, छ? कोण विषय कैसा? नाही देवाचा भरोसा. हा। हवा। अच्छा, पाच तत्वेरो देह, पाच तत्वेरो उसना मार मांगल नामेलचा। हवा। हाई ओर हवाले आपण कर दिने। कर दिने। अब मार मासी चलेगी हानु म्हणजे नू छेनी। हा। ओर हवाली वेगी, ओर हवाली। एका सुगेरो, एका दुगे। हामळन। सुंदर रेवा राठोड, सुंदर रेवा हेमाजी राठोड। हा, सोनखेड, येन सामती 101 रुपया। 101 रुपया। आणि हा, दिलीप राठोड गुत्तेदार, येनु सामती 101 रुपया भावनाचं। धन्यवाद, धन्यवाद। सेवालाल महाराज की जय। हा, तो अब म काई जास्त वेळ लूनी, ई मार जन्मभूमी छ। ये जन्मभूमी नंतर अब म एक 20 मिनिट लावतो, पण मन 10-20 मिनिट हे घेऊन तरी म माफी मागू छु। आणि येर नंतर राजू महाराज खपाट पिंपरीकर ई उठणू।